आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय रोहित सिंह। तोरे चलते रे पगली लागल एक सीजन बा, तोरे चलते रे पगली लागल एक सीजन बा, आके देख दिल के भइल हमारा गीजन बा, आके देख दिल के भइल हमारा गीजन बा। तोरे चलते रे पगली लागल एक सीजन बा, तोरे चलते रे पगली लागल एक सीजन बा। मिक्स बाय रोहित सिंह। खोद खोद के खाता रे लागत जी अब ना ओइसन बुझाता रे, तू हर याद हमके खोद खोद के खाता रे लागत जी अब ना ओइसन बुझाता रे, लागत जी अब ना ओइसन बुझाता रे। दिल तोड़े के तार गजबे के रीजन बा, आके देख पगली लागल एक सीजन बा। मिक्स बाय रोहित सिंह। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर रूपचंद देख ले हमारा हालत के, चल गइलू जान साथ में डाल के, छोटू गोविंद रोहित देख ले हमारा हालत के, चल गइलू जान साथ में डाल के, चल गइलू जान साथ में डाल के। खुश ना रहबे हे रब के डिसीजन बा, आके देख पगली लागल एक सीजन बा। लाइकेज डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रोहिनिया।